राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने बात सुणाऊं गौरा माता री, गिणगौर माता री, तो आप जरूर सुणज्यो सा के गिणगौर माता रो उपजणो है। हरेक औरत और लुगाई है, कोई भी माता बहना सब उपजणो जरूर करे। तो वीरी आपने विधि वणाऊं के उपजणो नी करे, कोई री मौत भी रह जावे तो इरो उपजणो तो पक्को जरूर ही करनो है, नी करे नी तो के भी 12 दिना माथे आटा रा पिंडिया कर और रखना पड़े, पण बीरो उपजणो अपने गिणगौर माता रो जिते जीवे जिते उपज लेणो चाहिए। और उपजे तो वीरी आप बात सुणो। 16 गोरनिया रेवे और एक हाकियो रेवे, हाकिया ने भी न्यू दातण देवणो पड़े, 16 गोरनिया बनावणी पड़े, 16 गोरनिया ने दातण देवणो पड़े। और कंवारी किन्या है जका ने दातण नी देवणो पड़े। और पीपली पूजे, व्रत करे, तो वीरी आपने बात सुणाऊं, जेड़ो ज्ञान है मामे जेड़ो, और आप भी बात सुणज्यो, आगे भी सुणाज्यो और ज्ञान बांटज्यो जरूर सा। एक समय आपणे महादेव जी री शादी री हुई, महादेव जी री शादी पार्वता री, महादेव जी रो ब्याह हो, तो महाराज है जको कांई के चंवरी मांडण वास्ते आटो मंगायो माता और कोई बहना ने। आपां ने है महाराज कोई बामण केवे भाई चंवरी रो सामान लाइन दो के फटाफट चंवरी मांडनी, महादेव जी ने पर्वत माथे पल लगावण वास्ते पाछा जावणो। तो बायां ने कोई ने कियो जड़े बे महाराज है जको कियो आटो, जड़े बे बायां ने कियो आधो आटो गिलो कर लाओ, आधो आटो हुको लेन आ जाओ। जो कोई मारा हाथन उतावली ही, आधो आटो हुको लाए जलायो, आधो आटो है जको आलो कर लाए जलाई दियो। महाराज है जको हुकोड़ा आटा री तो चंवरी मांड दी, और बी गिलोड़ा आटा रो महाराज अब कांई करे, मंगाई लियो तो परो। वा सा मंगाई लियो तो बे महाराज अनुमान देखिया जिते कोई दिखिया कोनी, जो महाराज कांई बी चंवरी में बी आटा ने जको गड्डो हो दियो, आटा ने बूर दियो। हेर चंवरी मांड दी, अच्छी तरह हूँ पार्वता और शिव जी ने बढ़िया बिठाण दिया चंवरी में, पनावण लागा। ज्यूं बे महाराज है जको पाटिया बोलण लागा, हे ज्यूं बे फेरा खाया, ज्यूं पवित्र रिवी चंवरी, ज्यूं बो आटो पूतलो हो जकाणी गिणगौर बणगी, मतलब लड़की बणगी, लुगाई बणगी। अब आ लुगाई बणगी तो आपरे महादेव जी ने पनाय, शादी कराय, ब्याह होया और पार्वता ने आपरे हीक देवण ढूका तो बे गिणगौर माता पार्वता हाथे हाथे हीक ले ली और महादेव जी रे हाथे हाथे भी रगा। महादेव जी रे हाथे हाथे आयगा आपरे घरे, घरे आया और पार्वता नावे तो बे हाथे नावे गिणगौर माता, पार्वता खाणो खावे तो गिणगौर माता ही खाणो खावे। पार्वता जैसे उठे बैठे पार्वता ज्यूं महादेव बा गिणगौर माता ही उठे बेवे पार्वता हाथे हाथे। तो पार्वता पूछ्यो के आप कुण, मैं थाने जाणू नी। तो के मैं हूँ गिणगौर। के गिणगौर हो कुण? के मैं हूँ महादेव जी री पत्नी। तो के महादेव जी री पत्नी, आगे ब्याह रियोड़ो महादेव जी रो, जण मारो क्यों शादी करी? पार्वता कियो। वा सा शाम रा महादेव जी आया पल लगड़ा पर्वत मातू, तो महादेव जी ने पार्वता कियो, कियो आपरे शादी रियोड़ी महादेव जी, तो मारो ब्याह क्यों करियो? और अलग के महादेव जी कियो के मैं तो थारो ज ब्याह करियो, मैं तो दूसरो कोई हूँ शादी नी करी, कोई मारे ब्याह नी रियोड़ो है। तो के ए ऊबा गिणगौर बणियोड़ा बींदणी थाने। तो आ कियो, कुण है बाई तू? महादेव जी कियो, मैं तो थाने पहचाणू ही कोनी, ओळखू ही कोनी। तो बे गिणगौर माता कियो के ई विधि रिवी, महाराज है जको थाने चंवरी मांडी और आटो हो, आटा रो पूतलो गडोड़ो हो बी चंवरी रे मांयने, जेको ज्यूं महाराज पाटिया बोलिया, थे फेरा लिया, ज्यूं मारा ही फेरा भेळा रेगा, और मैं जको ज्यूं पवित्र री लड़की बणगी। तो आ बी गिणगौर माता ने कियो के वा सा अबे भाई शादी तो रेगी, महादेव जी अब करे तो काई करे। तो बे पार्वता बोलिया के महादेव जी अबे ईरो पीछो तो मारो छोड़ाओ। तो कियो के छोड़ावां, थोड़ा रुको तो सरी। वा एक समय काई के गांव रो बी नगरी रे मायने काई राजो हो गांव रो, गांव रो राजो हो जको काई बी गिणगौर माता रो भरत रो काई के बे ईश्वर जी चंदणी लकड़ी रो और बेने खाती ने कियो चंदन री लकड़ी रो है जको गिणगौर बनाओ बढ़िया और ईश्वर जी बनाओ। ईश्वर जी गिणगौर माता रो मने मेलो राखणो, बेने मन में शौक ही राजा साहब रे। तो के मैं यूं तो मारे गांव रा लोग देखने को ना मेलो, हेर गिणगौर माता ने ईश्वर जी ने कुण देखी। तो वे राजा साहब काई गांव रे मायने पूरो आदमी फेरियो के मेलो है फलाणे दिन भाई के अपने चैत रा महीना रे मायने तीज रो गिणगौर माता रो मेलो है। तो गिणगौर माता रो मेलो है, गिणगौर माता जण बे हेंग लोग काई करियो, पूरी नगरी देखण वात गी। पूरी नगरी देखण वात गी जे शिवजी ने महादेव जी उपाय करी कि आपां ई गिणगौर माता ने लेला, तो बीरे मायने जको आपां ई गिणगौर माता ने प्रवेश कर देवां, आपां हाल अपना हाथ हाल। वा सा बे पार्वता और शिव भगवान गया। गया बे इण घरे राजा साहब रे, बे गया और बिने गिणगोर माता ने जो बी गिणगोर बा चंदन री लकड़ी री बणायोड़ी गिणगोर माता और ईसर जी जकां में बी गिणगोर माता ने प्रवेश कर और महादेव जी पार्वता आपरे पाछा घरे भी रिया। घरे भी रिया जण बा गिणगोर माता बेण कनूं महादेव जी कनूं मांगियो, कियो के महादेव जी थे तो पाछा भी रेगा, अर मैं भूखी तीसी अठी बैठी रहूं काई? तो बे महादेव जी कियो, तू है नी, एक काम करजे, पूरो गांव देख ले तन्ने, थारो मेलो राख्योड़ो है, पूरी नगरी आ जावे। एक हेठाणी आई के जो बे हेठाण घरे गिणगोर माता ने कियो, तू जाती रीजे के। वा सा लास्ट में बा हेठाणी कियो के हेंग पूरो आज गांव जावे, गिणगोर माता रो भरत है करे, देखने जावे और आपां ही हालां। वा सा बा हेठाणी है जको देखने गया। हेठाणी देख दुखाया आपरे पाछा घरे भी रिया तो बे गिणगोर माता है जो बे हेठाणी रे लारे लारे हेठाणी रे घरे आयगा। हेठाणी रे घरे आया न के बे हेठाणी कियो के आप कुण? कियो मैं हूँ गिणगोर माता। तो के के आप म्हारे पीछे कीकर आया गिणगोर माता? तो कियो म्हारो है जको थे हेठाण घर गया, कियो हेठाणी ने कियो म्हारो भरत करो और उपजणो करो म्हारो, हेर भरत राख उपजणो करो म्हारो, तो मैं जको प्रवेश रह जाऊं के। वा सा बा हेठाणी है जको गिणगोर माता रो जदी पछे भरत करियो, हेन बेण उपजणो करियो गिणगोर माता रो। गिणगोर माता रो उपजणो करियो हेठाणी जण काई के हेठाणी आगे एड़ा ही देवता, कोई कांचली कुटको ही देवता, छोटो मोटो बीता सूट, हेर इती पोशाक बढ़िया बढ़िया। अबे तो कोई मोटी बात कोनी है भाई, सूट करावता है, सूट देवता है, आपरे गोरनिया बणाओ जका ने। अबे हेठाणी एड़ो ही दियो, टोटका ही करिया, तो बे हेठाणी एड़ा ही करिया, के जण में हेठाणी रे काई एक बार बेणो उपजणो उपजणो रिया पछे 4-6 महीना आडा पड़िया सुरगवास रेगा, बे हेठाणी री मौत रेगी। आ हेठाणी री मौत रेगी जती बे हेठाणी लार बेटा री बींदणी है, बेटा री बू, जो कोई उपजणो करियो गिणगोर माता रो, तो बे हेठाणी बींदणी है जको तो बे आपरे पूरी पोशाकां, सूट, इता मस्त मस्त पूरो हिणगार दियो भाई। काई केणा गते के केड़ी फूटरी बैठी गिणगोर जू के नाक चक ओडी फेरी मेहंदी लगाई ओडी न मतलब कही जाए के केड़ी फूटरी है के गिणगोर जू भरी तरीके। वा बा गिणगोर जू पूरो आपरो हिणगार दियो। तो बा बींदणी आ जकाणो स्वर्गवास रेतो रेगो तो वा बे हाऊ बा दोनों ही भगवान रे कने हाथे। अबे बींदणी ने दे जको आपरे गिणगोर माता रो पूरो नक चक गे दियो, सुहाग पूरो जको बे ने बठे मिलगो। एर बे सासू जी है जको तो बे एड़ो ही दियो, छोटो मोटो ही आइटम, छोटो बेंत भरियो कपड़ो ही, तो बे ने सासू जी ने बेंत भरियो कपड़ो ही बठे मिलियो। तो बे सासू जी काई बी कपड़ा बेंत भरिया ने पेट उगाड़े तो छाती उगाड़ री जा, पेट ढके तो छाती ढके तो पेट उगाड़ रो जा, मुंडो ढके तो शरीर उगाड़ो, बे बेंत भरियो कपड़ो मिलियो, बे ने कठे कठे ढके। तो बे हेठाणी है जो बींदणी ने फेरिया वडिया बैठोड़ा देख कर बे भगवान कन जाय ने कियो के भगवान के हाँ, के सा, म्हाणे दो हाऊ बू हाँ, एक घर मूं हाँ, जका ने आप दुबात करी, तो म्हाने तो इतो ते कपड़ो दियो, बींदणी जो ओढ़िया फेरिया एड़ा फूटरा गिणगोर जू बण्योड़ा बैठा है। तो बे भगवान कियो के थे नी इतो ही दियो जण थाने इतो ही मिली। हेन बींदणी है पूरो नक चक हिणगार दियो तो एने पूरो मिलगो। तो भाई जेड़ा काई के नी के आपां देवां अठे जेड़ा ही आपां ने ऊपरे मिली, जेड़ो आपां धर्म करां जेड़ा ही आपां ने फल मिली। जको काई के जेड़ा करो जेड़ा भरो, जको आपां अठे रीति रिवाज करां, आपां बढ़िया रेवां, बढ़िया देवां, तो सब कुछ अपणे धके तैयार है। अठे की नी देवां, ई टोटका ही करां, तो आगे ही आपां ने टोटका ही मिली। तो म्हारी बात गिणगोर माता री ही आपने केड़ी लागी, बढ़िया लागी रे, लाइक और शेयर और कमेंट जरूर करज्यो सा। और ज्ञान ने आगे भी जरूर बांटज्यो सा। और ज्ञान भी मन्ने ज्ञान हो जेड़ो मैं सुणाई दियो और आपने ज्ञान है तो सुण और जरूर आगे सुणाईज्यो माता और बहना ने गिणगोर माता री बात। राम राम सा। जय महादेव बाबा री। जय गिणगोर माता री। जय।